बेमेतरा के सेराडांड म ग्रामीण मन करिन हावे चुनाव के बहिष्कार अउ दीन हावे चेतावनी। अधिकारी मन के समझाए के बाद मामला होइन हावे शांत। बेमेतरा के ग्राम पंचायत आंदू में आश्रित ग्राम घाटोली में भी लोगन मन चुनाव के बहिष्कार करत हें और उनके कहना है कि गांव में बुनियादी सुविधा के बार-बार मांग करे के बाद भी अभी तक कोई कार्रवाई नहीं करे गे हे। एखर बाद एसडीएम, तहसीलदार, सीईओ समेत वरिष्ठ अधिकारी मन पुलिस के संग लेकर के मतदाता मन से बातचीत करे बर घलो गे रहिन हें, लेकिन अभी तक के ग्रामीण मन अपन मांग ऊपर अड़े रहिन और वोट डाले बर तैयार नहीं रहिन हें। फिलहाल प्रशासन डहार ले ओमन ला समझाए के प्रयास करे जात रहिस हे। उहें, बेमेतरा के नगर पालिका वार्ड नंबर 21 के मतदान केंद्र म आज बिहनिया 10 बजे ही करीबन 25 प्रतिशत मतदान हो गे रहिस हे। उहें, बेमेतरा के बिजली ऑफिस के मतदान केंद्र में भी मतदाता मन के काफी लंबा लाइन देखे बर मिलिस। छत्तीसगढ़ के सबसे छोटे मतदान केंद्र शेरडांड में 100 प्रतिशत मतदान होइस, काबर कि यहाँ पांच मतदाता हवंय और एक दिन पहले ही पांचों मतदाता मन से मतदान दल के कर्मचारी मन पहुंच के बिहनिया ही वोट डाले के प्रक्रिया ला पूरा कर ले रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।